नेवाः समुदायया आदिभूमि धइगु स्वनिगः खः, अले नेपाल मण्डल खः। थ्व स्वनिगः व नेपाल मण्डल लागाय् न्हापा न्हापा 90 प्रतिशत सिबें अप्वः बुँज्या यानाः नयेगु भूमि दुगु खः, अर्थात् बुँ दुगु खः। अथे बुँ न्हापा यक्व हे दुगु जूसां नं आः बुँज्या यानाः नयेगु बुँ अर्थात् भूमि झन झन म्हो जुयावंगु दु, अले मनूतय्गु छेँय् हे छेँ जायावंगु अवस्था खः। स्वनिगलय् बुँज्या यायेगु निंतिं तसकं महत्त्वपूर्णगु छगू उपयोगी कथंया चा दु धकाः धाइ, उकी उर्वरा भूमि नं स्वनिगः खः धकाः धाइ। स्वनिगलय् उत्पादन यायेगु निंतिं अःपुगु, अले छगू महत्त्वपूर्णगु थाय् कथं नं नालातःगु खने दु। स्वनिगःया नेवाःतय्सं थःपिनिगु पुर्खांनिसें दँय्दसं वा पीगु, अले जीवन निर्वाह यायेगु छगू कथं परम्परागत थःपिनिगु लजगाःया रूपय् नाला वयाच्वंगु खने दु। थ्व बुँज्या यायेगु तसकं महत्त्वपूर्णगु भूमि झन झन म्हो जुयावनाच्वंगु दु। तसकं म्हो जुयावनाच्वंगु अवस्थाय् नं निरन्तर रूपं अथे वा पीगु ज्या धाःसा यानाच्वंगु खने दु। परापूर्व कालंनिसें थें हे वा वइगु, अले वा वःगु भरय् वा पीमाःगु चलन दु। अर्थात् सर्गःया भरय्, आकाशया भरय् वा पीगु ज्या यानाच्वंगु खने दु। जब लः दइ बुँइ, अबलय् किसानत बुँइ वनी, वा पीत तयार जुइ। किसानत बुँइ वनीगु, वा पीगु ज्या धइगु सिन्खः दुसंनिसें खः। वा पीगु इलय् मिजंपिं छु, म्हेस्यापिं छु, मस्त छु, बुराबुरीपिं छु, सुं नं छेँय् च्वनी मखु, सकलें सकलें दइथें वा पी वनी। अले वा पीगु इलय् अन हे बुँइ च्वनाः तसकं न्ह्याइपुक बजि नयेगु याइ। वा पीगुया ज्यायात नेवाः समुदायं सिनाज्या धकाः धाइ। सिना सिना यायेगु ज्याया अर्थय् सायद सिनाज्या धायेगु यानावयाच्वंगु खयेमाः। नेवाः समुदायं वा पीगु ज्यायात तसकं महत्त्व बियावयाच्वंगु खः। न्ह्यागु हे थजु नेवाः समुदायं आःतक दुने नं वा पीगु ज्यायात तसकं महत्त्व बियावयाच्वंगु दु, प्राथमिकता बियावयाच्वंगु दु। अले थ्व ज्यायात सिनाज्या धकाः धायेगु यानावयाच्वंगु खने दु। न्हापा न्हापा युवा अवस्था खःसा आः वयाः ज्येष्ठ नागरिक। व ज्येष्ठ नागरिकया इलय् वा पीगु लुमंका वयाच्वंगु दु। न्हापा न्हापा न्हियान्हिथं धइथें वा पीगु याना वयाच्वंगु खः। व हे दिंयात लुमंकाः वा पीगु कथंया अभिनय यायेगु, व वा पीगुयात लुमंकीगु ज्या, न्ह्याइपुकीगु ज्या नं याना वयाच्वंगु दु। वर्तमान अवस्थाय्, आःया अवस्थाय् वा पीगु निंतिं बुँ म्हो जुयावनाच्वंगु दुसां नं थःगु थासय् व वा पीगु कथं अबलय्‌या खँ लुमंकाः छगू कथं मनोरञ्जन यायेगु, वा पीगु छगू अभिनय यायेगु ज्या याना वयाच्वंगु खने दु। वा पीगु दिंया लसताय् अर्थात् धान दिवसया लसताय् असार 15 गते किपूया पांगय् अजूगु कथंया छगू आकर्षक ज्याझ्वः जुल। विशेष यानाः ज्येष्ठ नागरिकपिं, ज्याथः ज्याथिपिं सहभागी जुल। ज्येष्ठ नागरिक सेवा केन्द्र पांगया ग्वसालय् अजूगु ज्या जूगु खः। पांगया दबुलिइ हे वा पीगु ज्या यात, छगू कथं अभिनय यात। व छगू आकर्षक जुल, मनूतय्‌सं यक्वसियां स्वयाच्वन, यक्व मनूत सहभागी जुल। ज्येष्ठ नागरिक ज्याथः ज्याथिपिन्सं विगतया सम्झना व धइगु लुमंकाः अथे न्ह्याइपुकीगु कथं नं अथे वा पीगु ज्या याःगु खः। व इलय् हाकुपट्टि सिनाः न्ह्याइपुकाः बुँज्या गथे यानाः याइगु खः अथे हे अभिनय याःगु खने दु। वा पीगु इलय् वा पीगु नाप सम्बन्धित म्ये हाय्‌काः अले न्ह्याइपुकेगु, दबुलिइ वा पीगु, छगू कथं प्याखं ल्हुल्हुं हे व अभिनय याःगु खने दत। कि स्थानीय मनूत, स्थानीयवासीत नाप नापं ज्याथ ज्याथिपिं अले युवात तक नं सक्रिय जूगु खने दु। थ्व धइगु वा पीगु ज्यायात छगू कथं लुमंकीगु कथंया ज्या याःगु खः धकाः धाःसां छुं पाइ मखु। वा पी सिधःगु उपलक्ष्यय् थकालिनिसें अतलि बिया हयाच्वंगु दु का। अतलि आलु वालातःगु दु।